सिंधुदुर्ग जिले के मालवन में छत्रपति शिवाजी महाराज प्रतिमा की प्रतिमा ढहने से शिव प्रेमियों में गुस्से की लहर है अकोला में सम्राट अशोक सेना ने पूरी घटना की गहन जांच की मांग की है इस संबंध में निवासी उप जिलाधिकारी को एक निवेदन भी सौंपा गया है इस दौरान सेना के पदाधिकारियों ने सिर्फ पुतला ही नहीं तो महाराष्ट्र का स्वाभिमान जमीन दोष हुआ है ऐसी भावना व्यक्त की पुतला ढहने के मामले में संबंधितों पर कठोर कार्रवाई कर भ्रष्टाचार करने वालों को महाराष्ट्र से निकाल दिया जाए ऐसी मांग सम्राट अशोक सेना की ओर से की गई। इस काम में कितना भ्रष्टाचार हुआ कौन कौन इसमें शामिल था जैसे अन्य सभी मामलों की गहन जांच होना आवश्यक है अब तक कॉलेज हॉस्पिटल सड़क फ्लाईओवर जैसे कामों में भ्रष्टाचार होने की बात सुनी थी लेकिन अब छत्रपति शिवाजी महाराज के पुतले की स्थापना में जो भ्रष्टाचार हुआ है वो काफी निंदनीय है इसलिए इस मामले में गहन जांच की मांग सम्राट अशोक सेना की ओर से आकाश शिरसाठ ने की इस दौरान सम्राट अशोक सेना के संस्थापक अध्यक्ष आकाश शिरसाठ मनोज इंगले सिद्ध मिश्राम अनिकेत इंगले उपस्थित थे माननीय जिल्हाधिकारी अकोला यांच्या मार्फत आम्ही निवेदन दिला आहे मुख्यमंत्र्यांना की सध्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जो राजकोट सिंधुदुर्ग या ठिकाणी जो पुतळा कोसळला त्या पुतळ्याचे कोण कोण इंजिनियर होते कोण ठेकेदार होते कोण कॉन्ट्रॅक्टर होते याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि संबंधित पुतळा हा आठ महिन्यात कसा काय उभारला आणि तो पुतळा व्यवस्थित का उभारला नाही हा सुद्धा एक प्रश्न महाराष्ट्रात सध्या उपस्थित करण्यात आला छत्रपतींच्या मावळ्यात संतापाची लाट आहे या घटनेचा प्रत्येक ठिकाणी निषेध नोंदवला जात आहे आम्ही सुद्धा अकोला जिल्ह्यात याचा निषेध नोंदवला आणि जिल्हाधिकाऱ्यामार्फत आम्ही मागणी केली की सखोल चौकशी झाली पाहिजे आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार आणि ज्यांच्या अंडर मध्ये हा पुतळा बांधण्यात आला त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी